और आज बड़ा हर्ष का विषय है, ऐतिहासिक पल है। हर पुत्र को अपने पिता के संबंध में ऐसी भावना रखने का ये टर्निंग पॉइंट है, जहाँ से शिक्षा मिलती है। आज रवि भाई ने एक बार पहले भी पिताजी का जन्मदिन बड़े धूमधाम से गांव छपरा में मनाया था और दिन रात मेहनत की और अपना कारोबार स्थापित किया। बहुत भव्य दिव्य अपना भावपूर्ण ढंग से अपना मकान भी बनाया और न्यू बोला, गृह प्रवेश उस दिन करूंगा जिस दिन मेरे पिताजी का जन्मदिन है। एक बार जोरदार तालियां इस भावना के लिए। और रवि को ढेर सारा आशीर्वाद, भगवान बाबा जी का आशीर्वाद सदा आप पे बण्या रहे। और इतना परिवार जुड़ गया, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे सभी को हृदय से, सभी का सत्कार है हृदय से, जो इस दिव्य भव्य कार्यक्रम में शामिल हुए हैं। ये सब अपना परिवार है। जैसे ही जिसने बेरा लाग गया कि इतना बढ़िया भावना से पिताजी का जन्मदिन और गृह प्रवेश, जिसके पास भी संदेश गया, हर एक आदमी खुश हुआ और भाव से इस कार्यक्रम में जुड़्या। सभी पे भगवान का आशीर्वाद बण्या रहे, सबके सुख शांति रहे, भगवान से यही दुआ है। एक भजन हो जाए, उसके बाद बर्थडे बॉय को भी तैयार कर लिया जाए और उनके हाथ से केक कटेगा। ना तो भाई रोज स्टेज तै बतावां, जमाना तो इसा आ रहा है, बोल्या, वे बिरजू राजू बतलावैं थे ना दोनों भाई। रोज कहाँ था, न्यू बोल्या रे बिरजू, न्यू बोल्या राजू, न्यू बोल्या हाँ भाई। बोल्या भाई मैं कहना नहीं चाहूँ था, पर भाई तेरी बहू ने सत्यानाश कर दिया भाई घर का। न्यू कहते हैं बिरजू पाट्या, न्यू बोल्या हरामखोर, मैं तो शर्मा रहा था, मेरी ने करया तेरी ने, वो कह तेरी ने, वो कह तेरी ने, गमथम गमथा हो गए। अर वो बिरजू न्यू बोल्या लड़ै क्यूँ सै? या ओड़ गुहाणा बस गया भाई, भाई न्यारे हो गए बस रहे, तू न्यारा ही हो ले। देख ले भाई, चाहे 10 हों, चाहे 12, 15, 20 हों, ब्याह मत करो, वे न्यारे ना हों, लड़ लेंगे, भिड़ लेंगे, पर साथ रहेंगे, न्यारे ना। जब वो कई गोतां घर हो जाए नी, फिर सत्यानाश हो जाए, फिर बनती कोन्या सै। गुरुजी बूढ़े न्यू कहा थे, एक गोत के तो खाट पर भी कहे बैठ जाओ, टूटे कोन्या। एक गोत का घर भी ना टूटता सै, कई गोतां का हो जाए, फिर घर भी टूट जाए। वे न्यू बोले, बा न्यारा हो ले। बोले, हो ले। बोले, वा थळी आळी धरती मेरी, स्कूल पाछे की तेरी, ट्रैक्टर मेरा, ठेली तेरी, रै या जो झोटी ले आए थे या बाहर ते ले आए थे, या तेरी, भैंस मेरी, सारा बट गया। फिर वो न्यू बोल्या, रै बिरजू, न्यू बोल्या, हाँ भाई राजू, न्यू बोल्या, बाबू रह गया, माँ मरे रही है। बाबू ने कौन सा ले, वो कह तू ले, वो कह तू ले, वो कह तू ले। फिर राजू न्यू बोल्या, क्यों बुढ़ापे में खराब माटी करे बाबू की? बिरजू न्यू बोल्या, तो अपना पंचायती घर सै भाई, फैसला पंचायती होगा। हाँ, न्यू बोल्या, पंचायती फैसला कर दे भाई बाबू का। न्यू बोल्या, तो भाई बाबू ने घेर छांट पर के। और लखा, न्यू बोल्या, बहुत सुथरा फैसला करया भाई। यो फैसला होया, बोल्या, पंचायती फैसला सै, बाबू ने घेर छांट पर के। फिर के? बोल्या, सूधा पड़ेगा तू ले लिए, मूधा पड़ेगा तो मन्ने लेना ही पड़ेगा। हेलो बाबा। जिसमें दर्जा दिया है पिता को आसमान का, इस धरती के समान दर्जा दिया है माँ का। उसी भाव से प्रेरित एक भजन है। चार मूल्य हैं जीवन में। बोल्या, कळी हारी लुगाई, बेईमान भाई, आधी उम्र नै खा ज्या, माणस की जाण भी नहीं पाटै। जब कळी हारी लुगाई हो अर बेईमान भाई हो, माणस की आधी उम्र तो ओए खत्म हो जाए। आसमान तुल तुल है पिता बताया। इस धरती के तुल माई। एक बीर सुभद्र रूप लक्ष्मी, यो भुजा दूसरी भाई। ओ आसमान तुल पिता बताया, ओ धरती तुल माई, ओ बीर सुभद्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। ओ आसमान तुल पिता बताया, ओ धरती के तुल माई, बीर सुभद्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। वीर सुपात्र, रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई, ये चार ही मूल्य हैं। पहले एक कली में हरिओम पिता के बारे में 100-100, 200-200 रुपए से सभी ने आशीर्वाद दिया, सभी को प्रणाम। जय हो प्रवीण भाई, 500 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद। पहली कली में क्या कहा? मेरे मित्र हैं लालू कायला से, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। लालू भाई को बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। और देखो, इस गाणे को जब तक समाज ने सुण्या, जब तक समाज इस गाणे से जुड़्या रह्या, म्हारे तलाक ना होए, म्हारे भ्रूण हत्या ना होई, बहू बेटी ना भजाई गई, ना जलाई गई। आज जमाना सुणो है, बोला पीलिए में मामा पिस्तौल दे गया था। स्याणे माणस बैठे हो गुरुजी, जिसके पीलिए में पिस्तौल आगी, उसके हाथ में क्या होगा? भादिया ना टैंक में बैठकाणा पड़ेगा, गोला घाल के ल्याणा। बड़े बूढ़े न्यू कहा करते, बड़ी शर्म थी, कान काध्या था छोटे बड़े का। फिर सत्यानाश क्यों होया? म्हारे फिल्म आगी। हमने फिल्मां आले भगवान कैसे बना दिए? ब्लैक में ले ले फिल्म देखेंगे। वीसीआर लिया है तो एक रात में चार चार फिल्म सारा गाम बैठ के देखता। उनमें थी लव स्टोरी, प्रेम की कहानियां। उसका प्रभाव पड़्या, गाम देहात में का छोरे छोरी भाजण लागे, फिर बूढ़े ने बोले फिल्मां नाश कर दिया। अर फेर वा छोरी आगी नाचण आली, भाण बेटी नाच्या तो करती पर उनका नाच अच्छा नहीं था, अभद्र था। ओए लागे देखण, ओ देखण लागे, प्रभाव पड़्या, घर घर छोरी न्यू नाचण लागी ज्यूकर स्टेज पर नाच्या करती थी। अभी ताजी केस है, सब ने सुण्या होगा कि एक विद्यार्थी ने अपने प्रिंसिपल का मर्डर कर दिया। सुणिए, ताजी ये खबर हरियाणा की है। सुणिए, किसी ने नाड़, हाँ, हम करोगे मैं गुजरात में। क्यों कर दिया? गुरु तो प्रेम का विषय है, गुरु तो श्रद्धा का विषय है, मर्डर क्यों कर दिया? ये जो बदमाशी के गाने आए हैं नी, बदमाशी के गाने, ये जो बालक सुणे हैं, इसका ये रिजल्ट है। थोड़े दिन और डट जाओ, घर घर आ जाएगी ये बात, अगर समाज चेतन नहीं हुआ। पहली कली में पिता के बारे में लिखा है। हमारे साथी हैं, मित्र हैं, काटवा भिवानी से 1100 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। भाई जी ने 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे ब्रह्म बीज से रची सृष्टि। अरे ब्रह्म बीज से रची सृष्टि। ब्रह्मा रूप पिता का है। तीन पाँच में चेतन खिल रहा, ये सब रूप पिता का है। जैसे दरखत ओट करे, यो प्यार अनूप पिता का है। तो नफा लाभ हानि, सब छाया धूप पिता का है। तो नफा लाभ हानि, सब छाया धूप पिता का है। चातर बेकूफ पिता का है। चातर बेकूफ पिता का है। हो उसकी है परछाई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। आसमान कुल पिता बताया और धरती के कुल माई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। हमारे लिए सम्मानित भिवानी से योगाचार्य राजकुमार जी 500 रुपए का आशीर्वाद पुरस्कार दिया, धन्यवाद, प्रणाम। श्रीमान जी 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। सम्मानित राम मेहर जी 1100 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। मोनू भाई 500 रुपए का पुरस्कार दिया, दयानंद शर्मा जी पुरस्कार दिया, धन्यवाद। मेजर रामनिवास जी पुरस्कार दिया, धन्यवाद। राजेश। और कपिल भगत जी बहुत बढ़िया व्यक्तित्व के धणी, 500 रुपए का पुरस्कार मेरे साथी हैं, धन्यवाद। 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। आ जाओ मासा जी, आ जाओ। राजेश बंदराना। और बहुत बढ़िया मिमिक्री करते हैं। सूरजमल जी, आपने अभी पीछे देखा होगा, एक बार ताली बजा दो जिस जिसने देखा है। पालेराम जी की भी और सत्तू महाशय जी, सभी की, मास्टर सतबीर की, गुरु जी की, सभी की मिमिक्री करते हैं। एक आइटम इनका भी होगा। बार बार प्रणाम, धन्यवाद। और जो 500 500, 200 200 रुपए से मान सम्मान किया, धन्यवाद। प्रवीण भाई, कई दिन में फेट्या सो, हरिओम भाई। गुरु जी श्री सीताराम जी छपरा से गुरुमूर्ति 1100 रुपए से आशीर्वाद देते हैं। गुरु जी को मेरा बार बार प्रणाम। हरिओम। राजेश भाई बंदराना से, ऑस्ट्रेलिया में बहुत दिन सेवा काम करके आए, अब आके अपना ऑर्गेनिक खेती पर और समाज की सेवा में अपना समय लगाते हैं। बार बार धन्यवाद। ललित कौशिक बडाला से, राकेश दहिया हमारे साथी हैं भाई, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। मास्टर जी सत्यनारायण सत्संग परिवार से ही सदैव जो तत्पर रहते हैं, रोहतक से विद फैमिली भाई रवि को आशीर्वाद देने के लिए आए, 200 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। ललित बडाला हमारे सत्संग परिवार से भाई 100 रुपए, धन्यवाद। 100 रुपए का स्पेशल पुरस्कार भाई कपिल देव के नाम, बार बार धन्यवाद। हेलो। आज बर्थडे बॉय बालकिशन जी जिनका कि आज जन्मदिन है, इतनी धूमधाम से, भगवान आपकी स्वस्थ और लंबी उम्र की हम कामना करते हैं। 500 रुपए का इनाम आशीर्वाद दिया, धन्यवाद। और विकास मेरे नाम राशि हैं भाई, 1100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। सोनू मेरे साथी हैं भाई, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद गुरु, धन्यवाद। नीरज मास्टर पासोर से। मेरे छोटे भाई, बचपन से ही संगत रही है। नीरज मास्टर जी 500 रुपए का सोनू भाई पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। रवि छपरा, जिसने आज ये इतनी मूर्तियां इकट्ठी करी और अपने पिताजी का जन्मदिन मनाया और दिव्य भव्य मकान भी बनाया, भगवान इसकी मनोकामना पूर्ण हो। 500 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। जय हो। काला और दरोगा भाई गुरु जी का, दोनों भाई हैं, मुद्रा माला से स्वागत सत्कार करते हैं। जोरदार तालियां काला और दरोगा भाई के लिए। काला भाई को धन्यवाद, दरोगा जी को धन्यवाद, मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। दूसरी कली माँ को समर्पित, क्या लिखा है? ये सब रस धरती माँ से उत्पन्न। सब रस धरती माँ से उत्पन्न। देखो नंगा फैला के पैदा होके इसी धरण से वापिस मिलणा आके। सबसे पहले नाभि से थी, नाभि जुड़गी माँ के। गर्भ बीच में करे पालना सारे नेम पुगा के। गर्भ बीच में पालना सारे नेम पुगा के। अरे 270 दिन में जाके। 270 दिन में जाके। नहीं समाई। रस पात्र रूप लक्ष्मी पूजा दूसरी आई। आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। और वीर सुपात्र रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। नरेंद्र जी पलड़ा से 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। बलवान मेरे भाई, गुरुजी वाली टोपी पहर ली, गुरुजी के पगड़ी बंधवाई। 200 रुपए का पुरस्कार, बार बार धन्यवाद। और नाम तो हम मुजफ्फरनगर से है जी ये। हाँ, 100 रुपए भाई कपिल के नाम, 100 रुपए पार्टी के नाम। अंकित। अंकित भाई, बार बार धन्यवाद। और 100 100, 200, 500 रुपए का पुरस्कार दिया, सभी को धन्यवाद, धन्यवाद। सब रस धरती माँ से उत्पन्न, देखो निगाह फैला के। पैदा हो गई इसी धरण से वापिस मिलणा आके। सबसे पहले नाभि से थी, नाभि जुड़गी माँ के। गर्भ बीच में करे पालना सारे नेम पुगा के। अर 270 दिन में जाके वा फूली नहीं समाई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी भुजा दूसरी भाई। मेरे लिए सम्मानित आदरणीय म्हारी संस्कृति म्हारा स्वाभिमान संगठन के प्रथम अध्यक्ष, जिन्होंने इस ज्वाला को जलाया, सदैव देखो, डॉक्टर साहब तो ना तो पेशेवर गाने वाले, दो बेटे हैं, दोनों एमबीबीएस एमडी हैं, खुद डॉक्टर साहब अपना हॉस्पिटल चलाते हैं, और जो भाभी जी है वो भी गवर्नमेंट जॉब पे है। फिर भी हरियाणा संस्कृति की सेवा के लिए किसी कोने में बुलाया जाए, डॉक्टर साहब हॉस्पिटल छोड़ के आते हैं। एक बार जोरदार तालियां इस शख्सियत के लिए, सदैव जिनसे सकारात्मक ऊर्जा मिलती है। 1100 रुपए का आशीर्वाद देते हैं डॉक्टर साहब को, बार बार प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। तीसरी कली क्या कहा? बहुत बढ़िया उस्ताद, लाडले उस्ताद गुरनाम 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। एक जगह कह नहीं है, न्यू बोल्या भाई, देखो जिसने प्रेम का बेरा हो, जिसने प्रेम का बेरा हो, वे चाहे ब्याह भी ना करो, वे चाहे फेरे भी ना ल्यो, वे सुख तै रह लेंगे। और जिनने प्रेम का नहीं बेरा है, उनके आगे के चार चक्कर के चाहे 34 कटवा ल्यो, एक दिन भी सुख तै रह ना, हमने बता दियो, क्यों ना रहना है नहीं आंदा, उनने बेरा है कोन्या रहने का। के कह तीसरी कली में? अरे जीव जीव का मेल मिले। अरे जीव जीव का मेल मिले। बात बने नए रंग में। न्यारा जगत बसाया जा सै गृहस्थी आले ढंग में। बीर मर्द का एक सुभा जणु गोते लागे गंग में। जति सती के मन में मूरत वसा जी आधे अंग में। जति सती के मन में मूरत वसा जी आधे अंग में। अरे लता लिपट तरवर के संग में। लता लिपट तरवर के संग में। फलती रहे सवाई। सुभा करे रूप लक्ष्मी, पूजा दूसरी भाई। अरे आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। सुभा करे रूप लक्ष्मी, पूजा दूसरी भाई। ये सारे मेरे साथी हैं, सत्संग परिवार से ही हैं। डॉक्टर राहुल 100 रुपए का पुरस्कार, सत्यवान फौजी 100 रुपए का पुरस्कार और समसाने से, दादा गुरु के धाम से बीनू भाई 100 रुपए का पुरस्कार, राजवीर जी 100 रुपए का पुरस्कार, सोनू भाई के 100 रुपए, पुरुषोत्तम प्रभु महाराज 500 रुपए का पुरस्कार, अनुज सांगेड़ा से 100 रुपए का पुरस्कार, और जो मान सम्मान किया को नाम रह गया माफी, बार बार धन्यवाद। और रवि भाई एक बात कहे था, न्यू बोल्या कि अगर हम गुरु जी को नहीं सुनते तो शायद हम जेल में चले जाते। कहे था नी बात, हजारों तो नहीं कह सकता, पर कई सौ युवा साथी इसे मिले हैं जिनने यो बयान दिया गुरु जी। कई सौ। न्यू कह दादा, के तो मर लेते, के जेल में होते। सिर्फ ये प्रचार सुन के चेतना जागी। बोल बाबा प्रकाशपुरी महाराज। जय हो। 20 साल हो गए बाबा जी के जाते गुरु जी। 18 साल गुजार दिए, मैं झोली फैलाए खड़े रहा, मखा जी मन्ने दीक्षा दे दो जी। बाबा जी हंस के धूणे बैठ के एक बात कहा करते थे, न्यू बोल्या रे तेरे से काम बहुत लेना है, तू काम कर, तू काम कर। नाटे गए 18 साल में जाके मेरी प्रार्थना, मेरे एप्लीकेशन पर साइन करें। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। 18 साल के बाद उन गुरुमूर्तियों को मेरा नमन, जिन्होंने इतनी ऊर्जा दी, सत्संग की ऊर्जा दी। मन्ने न्यू बूझा है तो कौन सी किताब पढ़ है? ल्या हम भी पढ़ ल्यां, मन्ने बेरा सै कौन सी किताब है। ये भजन गाऊं सूं, भीतर तै उग जावे सै, उसने मैं बोल दूं सूं, लोग न्यू कहें तोड़ कर दिया, तोड़ कर दिया। साची बताऊं सूं, तोड़ का मन्ने भी ना बेरा सै क्यूकर हो रहा है। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। गुरु जी, यो क्यूकर तोड़ हो रहा है, थारा ए आशीर्वाद सै, मन्ने भी ना बेरा सै क्यूकर हो रहा है। जैसे कहा कि या तो जेल में होते या मर लेते। एक छोरा गुरु गुरुजी सारी हाण गलत संगत में हांडे, घूमे फिरे, उसका बाबू बाबा जी के सत्संग में जा। उसका बाबू बाबा जी के सत्संग में जा, छोरे तै न्यू बोल्या, छोरा, तू न्यू मत हांड्या करे, गौर से सुनिएगा, तू बाबा जी के सत्संग में चल्या जाया कर। न्यू बोल्या, बाबू मेरे समझ में नहीं आंती, तू जा, चल अपना काम कर, मन्नै तो मेरा काम करण दे। एक दिन रुपये मांगे था खर्चे के, किमे, न्यू बोल्या, बाबू 50 रुपये दे दे। न्यू बोल्या, 100 रुपये दूंगा, बाबा जी का सत्संग सुन के आइए। हाँ बोल्या, जरूर चल्या जांगा बाबू, 100 का दे दे। न्यू बोल्या, पाछे दूंगा। भाज्या चल्या गया, सत्संग में नहीं गया, 100 रुपये के चक्कर में चल्या गया। सत्संग में बैठा रहा, सांझ नै आके न्यू बोल्या, बाबू 100 का दे दे। न्यू बोल्या, दे दूंगा, यो ले 100 का लोट। न्यू बता, गुरुजी ने के बताया? न्यू बोल्या, न्यू कोनी बेरा के बताया, गया तो था, न्यू कोनी बेरा के बताया। अर तन्नै न्यू कही थी, चल्या जा, 100 का मिलेगा। न्यू बोल्या, 100 का ले, तड़के 200 दूंगा। ध्यान तै सुनिए माड़ा, अर आके बूझूंगा के के सुण्या। अगले दिन फिर चल्या गया, थोड़ा थोड़ा ध्यान भी करे, 200 के चक्कर में करे, सत्संग का नहीं बेरा। थोड़ा थोड़ा ध्यान भी करे, सांझ के बापू धोरै आके न्यू बोल्या, 200 दे। न्यू बोल्या, के कही गुरुजी ने? आधी आधी कोई एक आध बात बता दे। न्यू कह था केरा केरा, न्यू कह था, थोड़ी थोड़ी बताओ। 200 दे दिया। अगले दिन बापू न्यू बोल्या, रुपये दूंगा 1000। रवि भाई, न्यू बोल्या, रुपये दूंगा 1000, पर जो सत्संग सुन के आवेगा वो सारा मेरे को सुनाना पड़ेगा। न्यू बोल्या, 1000 रुपये दूंगा, जो सत्संग सुन के आवेगा वो न्यू का न्यू मेरे को सुनाना पड़ेगा। इब 100-200 का खर्चा, उसने 1000 मिले। न्यू बोल्या, बाबू पक्का टेप कर ल्याऊंगा, तू इसा तो बाबू मुश्किल मिले सै, रोज के 1000 देगा। अर जाके बैठ गया, अर 1000 के चक्कर में आंख ली मीच अर कति ध्यान करके सत्संग सुण्या। सत्संग ध्यान करके सुण्या, जय बुलगी, सब चले गए, छोरा आंख मीचे बैठा ही रह गया। दिन छिप गया, बाबू देखे बाट, छोरा नहीं आया, जाके देखा आंख मीचे बैठा। हाथ ला, न्यू बोल्या, अरे सांझ होगी, घरां नहीं चाल? आंख खोल के न्यू बोल्या, बाबू घरां नहीं चालूं। क्यां तै? न्यू बोल्या, आज मन्नै सुन लिया। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। न्यू बोल्या, आज मन्नै सुन लिया। न्यू बोल्या, रुपया 1000 दूंगा। 2 दिन के 100, 200, 300 मिल रहे थे काढ के। न्यू बोल्या, ले बाबू 300 और ले, तेरे 1300 हो जाएंगे। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। पर घरां नहीं चालूंगा। क्यों? क्योंकि आज मन्नै सुन लिया। भरी सभा में दावा है, गुरुजी बैठे हैं, अभिमान की बात नहीं है। जिसने सुन लिया वो मेरा हो गया। बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। ना सुण्या हो के मैं कहूँ, जिसने सुन लिया, जिसने ना ए सुण्या, चाहे धोरे की धोरे भी ना सुण्या, उसका तो पल्ला भी क्या है। और जिसने सुन लिया वो मेरा हो गया। बोल। बोल सतगुरुदेव जी महाराज की। अरे भाई का बल भाई हो सै। भाई का बल भाई हो सै। और बात सब झूठी। भाई का बल भाई हो सै, और बात सब झूठी। भाई का गल भाई हो सै, और बात सब झूठी। अरे भाई का गल भाई हो सै, और बात सब झूठी हो। भाई का और बात सब झूठी। अरे धन दौलत और माया झूठी। और धन दौलत और माया झूठी। या झूठी मान बड़ाई। रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। पिता बताया धरती के गुण माई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। साथी हैं मुकेश शर्मा जी, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। राजेश भाई बंदराना से 100 रुपए का पुरस्कार और देते हैं। बार बार धन्यवाद। पंडेरी से हमारे साथी हैं मनोज भाई, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। विकास भाई 500 रुपए का पुरस्कार और ये यूपी से 100 रुपए साथी ने और दिए, धन्यवाद। और सुरेश जी, सत्यनारायण जी, मैं नाम मैं धरूंगा, मैं अपने न्यारे धरूंगा, कुणबे नै धर राख्या सै वे नहीं चलेंगे, जो मेरे याद रहेंगे वे राख लूंगा। बार बार धन्यवाद। कपिल भगत जी हमारे साथी हैं, 100 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद। पांचवीं कली में चार कलियों का निचोड़ है, क्या कहा है? हमारे साथी हैं संजय प्रधान जी मिताथल से 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। भोला रुखी ठेकेदार साहब 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे पिता रूप की छाया हो सै। अरे पिता रूप की छाया हो सै। जो पेड़ तले बैठा रहे छावा में, शीतल छावा में बैठा आनंदित है, उसको ये बोध नहीं जिस छाया में तू बैठा है, ये वृक्ष धूप में खड़ा है। ऐसा स्वरूप बाप का, पिता का है। उसकी छावा में पुत्र बैठा रहे है और वो परिश्रम की धूप में, मेहनत में वो खड़ा रहे है। अरे पिता रूप की छाया हो सै। ओए पिता रूप की छाया हो सै। आधार बताया माँ का। बीर मर्द का, बीर मर्द का मेल मिले ना, के फायदा उस ब्याह का। बैठक हो भाइयां की अच्छी और चालना राह का। अरे भजन कविता अनुभव से हो, यो गाना हो सै चाह का। और भजन कविता अनुभव से हो, गाना हो सै चाह का। विकास ख्याल सतगुरु के नां का। ख्याल सतगुरु के नां का। जिसने जोत जलाई। रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। आसमां तू पिता बताया, धरती के कुल माई। सुपत्र रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। बोल विष्णु भगवान की जय हो। आनंद प्रकाश आलियावास 100 रुपए का पुरस्कार, साधु राम जी भिवानी से हमारे साथी 100 रुपए का पुरस्कार, परवीन भाई 100 रुपए का पुरस्कार। के पिता रूप की छाया हो, आधार बताया माँ का, अर बीर मर्द का मेल मिले ना, के फायदा उस ब्याह का। बैठक हो भाइयां की आच्छी, चालणा हो राह का, अर भजन कविता अनुभव से हो, अर यो गाणा हो सै चाह का। विकास ख्याल सतगुरु के नां का, या जिसने जोत जलाई, अर बीर सुपात्र रूप लक्ष्मी भुजा दूसरी भाई।